ओम अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थागतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरशुचिः। ततः ओम पृथ्वीति मंत्रस्य विपृष्ठऋषिः तुलं छन्दः कूर्मो देवता। ओम पृथ्वी तुजा तुता लोका देवीत्वं विष्णुनादुता त्वं च धारयमां देवी पवित्रं चासनं कुरु। ओम शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तुते। ओम दीपदेव्यै नमः। दीपदेवे नमः। चन्दनं समर्पयामि। चन्दनस्य पुर्यहरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि। पुष्पं समर्पयामि। ओम ओम अच्युताय नमः। ओम अनंताय नमः। ओम गोविंदाय नमः। हस्तौ प्रक्षाल्य श्रीधराय नमः। ओम अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थागतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरशुचिः। ततः ओम पृथ्वीति मंत्रस्य विपृष्ठऋषिः तुलं छन्दः कूर्मो देवता। ओम पृथ्वी तुजा तुता लोका देवीत्वं विष्णुनादुता त्वं च धारयमां देवी पवित्रं चासनं कुरु। ओम शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तुते। ओम दीपदेव्यै नमः। दीपदेवे नमः। चन्दनं समर्पयामि। चन्दनस्य पुर्यहरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि। पुष्पं समर्पयामि। ओम ओम अच्युताय नमः। ओम अनंत ओम श्री विष्णुर्विष्णुर्विष्णुः। ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य श्री ब्रह्मणो निर्दिजे परार्थे एकपञ्चाशत्तमे वर्षे प्रथममासे प्रथमपक्षे प्रथमदिवसे अन्नस्तृतीये जामे तृतीये मुहूर्ते रथन्तरादिद्वात्रिंशत्कल्पानां मध्ये वर्तमाने अष्टाविंशतितमे कलिजुगे कलिप्रथमपादे भारतवर्षे उत्कलप्रदेशे विरजापुरुषोत्तमक्षेत्रयोरन्तराळे एकाम्रकानने प्रभवादिषष्ठिसंवत्सराणां मध्ये आश्रमपरिसरे ततः आनन्दनामधेयसंवत्सरे उत्तरायणे रवौ शीतऋतौ महा ओम श्री विष्णुर्विष्णुर्विष्णुः। ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य श्री ब्रह्मणो निर्दिजे परार्थे एकपञ्चाशत्तमे वर्षे प्रथममासे प्रथमपक्षे प्रथमदिवसे अन्नस्तृतीये जामे तृतीये मुहूर्ते रथन्तरादिद्वात्रिंशत्कल्पानां मध्ये वर्तमाने अष्टाविंशतितमे कलिजुगे कलिप्रथमपादे भारतवर्षे उत्कलप्रदेशे विरजापुरुषोत्तमक्षेत्रयोरन्तराळे एकाम्रकानने प्रभवादिषष्ठिसंवत्सराणां मध्ये आश्रमपरिसरे ततः आनन्दनामधेयसंवत्सरे उत्तरायणे रवौ शीतऋतौ महामङ्गल्यमासे शुभे माघे मासे शुभे शुक्ले पक्षे अद्य श्रीपञ्चम्यायां महापुण्यतिथौ ततः पंडितवासरान्विता भौमवासरान्वितायां ततः अस्मिन् नाम रेवती नामधेय नक्षत्रे मीनराशौ चेति चन्द्रमसि कुम्भराशौ चेति श्रीभास्करे एवं ग्रहगणगुणविधिविशेषमिष्ठायां बेलायां शुभपुण्यतिथौ अस्माकम् आश्रमस्य गुरुवर्यः गुरुपादाम्बुजा प्राप्त्यर्थं श्रीः स्वामी आनंद सरस्वती स्वामी प्रज्ञा गुरुपादाम्बुजेन ततः गोत्रोत्पन्नः शार्दूलगोत्रोत्पन्नः अजितवीरवर्मणः तस्य धर्मार्थकाममोक्षचतुर्वर्गफलप्राप्त्यर्थं समस्तदुरितक्षयद्वारा श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थम् अस्य प्रतिष्ठानस्य उत्तरोत्तर अभिवृद्ध्यर्थम् अस्मिन् प्रतिष्ठाने सम्बन्धितानां सर्वेषां जनानां च सहकुटुम्बानां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय आयु आरोग्याणाम् ऐश्वर्याणां च अभिवृद्ध्यर्थं श्रीमातृकृपा कटाक्ष प्राप्त्यर्थम् अद्य शुभतिथौ यथासाध्यं महालक्ष्मीरूपेण
गोपूजां करिष्यामि महे अस्मिन् संकल्पिते कर्मणि सिद्धिरस्तु शुभं भवतु शुभानि सम्भवन्तु ॐ जज्जाग्रतो दूरमुदयति दैवं ततु सुप्तस्य तथैवैते दूरङ्गमं ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मे मनः कां सुस्मितां हिरण्यप्राकारमाद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहुये श्रियम् ॐ श्री गोमात्रे नमः आचमनीयं समर्पयामि शुद्धोदक स्नानं चन्द्रां प्रभासां यशसां ज्वलन्तीं श्रियलोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीं मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथविल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः ॐ श्री गोमात्रे नमः स्नानीय जलं समर्पयामि स्नानान्तरम् आचमनीयं समर्पयामि वस्त्रम् ॐ उपेतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमूर्तिं ददातु मे ॐ श्री गोमात्रे नमः वस्त्र कां सुस्मितां हिरण्यप्राकारमाद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहुये श्रियम् ॐ श्री गोमात्रे नमः आचमनीयं समर्पयामि शुद्धोदक स्नानं चन्द्रां प्रभासां यशसां ज्वलन्तीं श्रियलोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीं मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथविल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः ॐ श्री गोमात्रे नमः स्नानीय जलं समर्पयामि स्नानान्तरम् आचमनीयं समर्पयामि वस्त्रम् ॐ उपेतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमूर्तिं ददातु मे ॐ श्री गोमात्रे नमः वस्त्रं समर्पयामि आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लितवसमे गृहे निच देवी मात्रं श्रियं पाशय मे कुले आद्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम् आवह ॐ श्री गोमात्रे नमः पुष्पमालां समर्पयामि आद्रां यः करिणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम् आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दासोऽस्वान् विन्देयं पुरुषानहं महादेव्यैश्च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ श्री गोमात्रे नमः पुष्पैः पूजयामि ॐ श्री गजलक्ष्म्यै नमः ॐ विजयलक्ष्म्यै नमः ॐ क्षीरसागरकन्यकायै नमः श्रीरमायै नमः आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लितवसमे गृहे निच देवी मात्रं श्रियं पाशय मे कुले आद्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम् आवह ॐ श्री गोमात्रे नमः पुष्पमालां समर्पयामि आद्रां यः करिणीं ओम श्री रूपलक्ष्मी नमः ओम श्री कांतिलक्ष्मी नमः ओम श्री नित्यलक्ष्मी नमः ओम श्री अष्टलक्ष्मी नमः ओम श्री शंखलक्ष्मी नमः ओम श्री विष्णुपत्न्यै नमः श्री विष्णुवक्षस्थलवासिन्यै नमः ओम सलक्षणग्रहवासिन्यै नमः ओम श्री बिल्वाटवीवासिन्यै नमः ओम श्री कदम्बवासिन्यै नमः ओम कल्पद्रुमवासिन्यै नमः दिव्यांगना ओम श्री गजलक्ष्म्यै नमः ओम विजयलक्ष्म्यै नमः ओम क्षीरसागरकन्यकायै नमः श्रीरमायै नमः श्री वीरलक्ष्मी नमः ओम श्री धनलक्ष्मी नमः ओम श्री गोलक्ष्मी नमः ओम श्री गजलक्ष्मी नमः ओम श्री हयलक्ष्मी नमः ओम श्री धनलक्ष्मी नमः ओम भूलक्ष्मी नमः ओम श्री धैर्यलक्ष्मी नमः ओम श्री श्रीलक्ष्मी नमः श्री वरलक्ष्मी नमः श्री सुखलक्ष्मी नमः श्री शौर्यलक्ष्मी नमः ओम श्री रूपलक्ष्मी नमः ओम श्री कांतिलक्ष्मी नमः ओम श्री नित्यलक्ष्मी नमः ओम श्री अष्टलक्ष्मी नमः ओम श्री शंखलक्ष्मी नमः ओम श्री विष्णुपत्न्यै नमः श्री विष्णुवक्षस्थलवासिन्यै नमः ओम सलक्षणग्रहवासिन्यै नमः ओम श्री बिल्वाटवीवासिन्यै नमः ओम श्री कदम्बवासिन्यै नमः ओम कल्पद्रुमवासिन्यै नमः दिव्यांगनायै नमः ओम गोपुरग्रासवासिन्यै नमः ओम श्री महारथमधस्थायै नमः ओम शुभ्रवस्त्रवासिन्यै नमः शुभ्रवस्त्ररूपायै नमः ओम ध्वजाग्रवासिन्यै नमः ओम श्री नरेन्द्रभुवनस्थायै नमः ओम श्री धवलछत्रनिवासिन्यै नमः श्रीलक्ष्मी नमः श्री लीलालक्ष्मी नमः
ఓం సుదర్శనమధ్యవాసిన్యై నమః ఓం శ్రీ ఇందిరాయై నమః ఓం శ్రీ శంఖనిధే రూపలావణ్యై నమః ఓం శ్రీ పద్మనిధే రూపసౌందర్యై నమః ఓం శ్రీ పతివ్రతాక్షశోభితాసువాసిన్యై నమః ఓం శ్రీ గంగాతీర్థరూపిణ్యై నమః ఓం శ్రీ రాబ్ధి నీలయ ఉద్భవాయై నమః ఓం శేషాంకపరిజయాయై నమః వటపత్రసాజమనురంజితాయై నమః సత్యప్రాణిహృదస్థాయై నమః విచిత్రదర్పణకారవాసిన్యై నమః ఓం శ్రీ భజచామర సంయుక్తలావణ్యై నమః ఓం చతురంగ సైన్యమధ్యస్థాయై నమః ఓం శ్రీ శారదా కైంకర్యప్రియాయై నమః ఓం శ్రీ సితకమలవాసిన్యై నమః ఓం శ్రీ పార్వతీపతిలీలావదాన్యై నమః ఓం శ్రీ శారదా స్తుతిభైరవాయై నమః ఓం శ్రీ ఇంద్రాది ప్రణతమోదిన్యై నమః ఓం శ్రీ ఈశ్వరీ స్తుతిభైరవాయై నమః ఓం శ్రీ హ్రీంకారీ పర్ణమాతృకాయై నమః ఓం ఇంద్రాదిప్రియవందితాయై నమః ఓం శ్రీ మనుచతుర్దశభువనాన్ వందితాయై నమః ఓం శ్రీ యజ్ఞకర్తృప్రియాయై నమః ఓం శ్రీ శారదా వివాదప్రియాయై నమః ఓం శ్రీ సౌందర్యాయై నమః ఓం సర్వసంపత్ప్రియాయై నమః ఓం శ్రీ సర్వలీలా వినోదిన్యై రూపిణ్యై నమః ఓం శ్రీ సర్వభోగనిలామయాయై నమః ఓం శ్రీ సకలసామ్రాజ్యదాయిన్యై నమః ఓం శ్రీ సర్వసాక్షిమూల్యాయై నమః ఓం శ్రీ చతుషష్టివిద్యారూపిణ్యై నమః ఓం శ్రీ తత్వబోధకారుణ్యవాసిన్యై నమః ఓం శ్రీ సంగీతవిద్యారసికాయై నమః ఓం శ్రీ సరసిజతలనిలయాయై నమః ఓం తత్వబోధార్థస్వరూపిణ్యై నమః ఓం అష్టైశ్వర్యప్రదాయిన్యై నమః ఓం శ్రీ అణిమాది అష్టస్వరూపిణ్యై నమః ఓం శ్రీ అష్టలక్ష్మీనామితాయై నమః ఓం హరిహర బ్రహ్మోపేంద్ర పూజ్యాయై నమః ఓం శ్రీ అమరగణార్జిత బృందితాయై నమః ఓం శ్రీ అమర గణపత్ ఓం నిత్యశుద్ధాయై నమః ఓం నిర్వికల్పాయై నమః ఓం నిరాధారాయై నమః ఓం శ్రీ నిసంధ్యాయై నమః ఓం శ్రీ నిరాహంకారిణ్యై నమః ఓం శ్రీ నిత్యరూపిణ్యై నమః ఓం శ్రీ నిత్యానందస్వరూపిణ్యై నమః ఓం శ్రీ గోలక్ష్మీ నమః తతః ఓం శ్రీ మహాలక్ష్మీ నమః శాస్త్రోక్త మంత్ర పుష్పాంజలి సమర్పయామి పారిజాత పుష్పం సమర్పయామి సువర్ణ పుష్పం సమర్పయామి తదత్తం పుష్పాణి సమర్పయామి ధూపం ఓం ధూరసి దుర్భం ధూర్వతం ధూర్వతం జోస్మాన్ ధూర్పతితం ధూర్భజం భజం ధూర్వామహదేవానామసిబంధితమగ్నో తస్నితమం ప్రకృతమం దుష్టతమం దేవభూతమం భూర్భువస్వః భగవత్భ్యో నమో నమః ధూపం మాఘ్రాపుజామి దీపాంతే ఆచమనం సమర్పయామి దీపం ఓం నిత్యశుద్ధాయై నమః ఓం నిర్వికల్పాయై నమః ఓం నిరాధారాయై నమః ఓం శ్రీ నిసంధ్యాయై నమః ఓం అతః ఆరార్తిక్యం భిక్షుణాదినా సంస్కృత్యో ధర్మాదిభ్యో నమో నమః పుష్పాంజలి ఓం నమో గోభ్యో శ్రీమతిభ్యః సౌరభేభ్య ఏవ చ నమో బ్రహ్మస్తుతాభ్యశ్చ పవిత్రేభ్యో నమో నమః యజా సర్వమిదం అతః ఆరార్తిక్యం భిక్షుణాదినా సంస్కృత్యో ధర్మాదిభ్యో నమో నమః తతః కర్పూరనీరాజనం త్రసూర్యో రాజీనకం ప్రచారకం
छत्र चामरादि समस्त छत्रचामरादि समस्त उपचारान् समर्पयामि। पुष्पाञ्जलि। ओम नमो गोभ्यो श्रीमतीभ्यः सौरभेभ्य एव च नमो ब्रह्मस्तुताभ्यश्च पवित्रेभ्यो नमो नमः। यजा सर्वमिदं व्याप्तं जगत्स्थावरजङ्गमं तां धनुं शिरसा वन्दे भूतभव्यस्य मातरं पञ्चगावसमुत्पन्ना मध्यमाने महोदधौ तासां मध्ये तुजानन्दा तस्यै देव्यै नमो नमः। सर्वकामदुधे देवी सर्वतीर्थाभिवासिनी पावनीसुरभिश्रेष्ठ देवी तुभ्यं नमो नमः। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च भक्त्या दत्तानि पूजार्थं गृहाण परमेश्वर। छत्र चामरादि समस्त उपचारान् समर्पयामि। तदर्थं पुष्पाणि समर्पयामि। ओम पुष्पे ब्रह्मा गले विष्णु मुखे रुद्र प्रतिष्ठितः मध्ये देवगणा सर्वे रोमकूपे महर्षयः नागापुच्छे खुरागे सूजे चास्तु कुलपर्वताः मूत्रे गंगातजो नद्ये नेत्रजो शशिभास्करौ येन यस्यास्तनु वेदा साधेनु वरदास्तु मे मातरः सर्वभूतानां गावः सुखप्रदप्रदाः प्रदक्षिणीकृता तेन सप्तद्वीपान् वसुन्धरा। ओम तत्सत ओम तत्सत ओम तत्सत् सर्वं ब्रह्मार्पणमस्तु। गोमातृभ्यो नमः।